जय जोहार संगवारी हो। तो आज मैं धानेश भाई के चैनल से कुछ वीडियो लेके आया हूँ और कुछ यमन राजा के चैनल से। इन सबके जो शॉर्ट वीडियो है, पांच या छह वीडियो मिलाकर एक वीडियो बनही। मतलब एक चैनल से पांच छह वीडियो, फिर एक चैनल से पांच छह, ऐसे करके। अब वो जितना बड़े हो, कोई की वीडियो 34 मिनट के होथे, कोई 1-1, 1.5-1.5 मिनट के रखथे, कोई 2 मिनट के भी वीडियो रखथे। तो ओकर वजह से अब लंबाई तो बाद में ही पता चलही मोला कि वीडियो के लंबाई कितना होथे। तो चलो वीडियो शुरू करथन। एकर से पहले मैं सब संगवारी मन से हाथ जोड़ के विनती करत हूँ, अगर चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला प्रेस करहू, ऐसे ही अलग-अलग अपन कॉमेडी स्टार के वीडियो ल देखे बर। तो चलो वीडियो ला शुरू करथन। मछली तो पोठ होही बढ़िया। का करे धनेश? धानेश अउ काका के बहुत जोड़ी मस्त लगथे। उहाँ कहाँ निपोर रे? खोकसी तो खोकसी, बेंग ठुर्रू ल निपास। चुडू बना के। लेन त काका, हमन ला छींच के देखन दे। जा भाई, शौक हे त जा। जा। मना करत हे बेचारा, नहीं हो, मैं तो जबरदस्ती गे ढूंढे ला। अरे नहीं, अरे पूरा समय बर्बाद झन करो। देख के। अरे रहने निपोर, टमरन तो दे। ओई, ये दे भाभी। ए दे, ए दे काका, नहीं ये कहात रहे निपोर। हेलो, पुलिस। साले चोरो चो, बैठा। अरे सर, वो खुद वैसे काय करत रहिसे मन जी? साहब, ये मन मोर डबरी ल जबरदस्ती छींचत हे। अब मना करे तो मोर मुंह ला फोड़ दी साहब। कितना देख के सही में फोड़ दो। खुद का भी माँ कसम, खींचे बर कैसे कहा? दे टूरा मछली ले रे। बेचारा लग। गजब जी छुट्टा आदमी है। मछली देखते ही नियत बदल गई। खुद से तो बुढ़ऊ से मिली नहीं। हाँ, बेचारा इतना मेहनत करे, मछली देखते अपन नियत बदल गई। वीडियो धानेश के ही। कहाँ गई? भारी खूबसूरत हे काका। भाई। लाइन मारा ना। मार ना रे, मार, मार। अरे काका, मुंह लड़ दी काका, नाम ही हाँ है माँ कसम। हो, हो, हो। समझाए बजाओ, गलत काम पे काका, पठी ना तब भी बिहाव मता दूँ। मैं तो बाप बन के कन्यादान कर डारे। काका, नंबर दे दो, का हो दे, कैसे दे, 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 जल्दी कर। गांव बसिस नहीं, भिखारी हाजिर, पहले ही सब तय कर ले। रोगहा नहीं तो। ले जा तो पापा। देख के जाबे बे। कुछ ज्यादा ही फास्ट है इंटरनेट जितना। ले देख ले। ओकर मामा कही ऑटो रिस। अच्छा होइस कि बेचारी बताइस नहीं, खाली गाली दे के निकल गई। निकल के चुटिया खड़े होतिस। कैसे चला धंधा पानी? धंधा एकदम ठंडा है रे। अरे तो पहले दिन नो है का? हाँ, तो पहला दिन के पहला कस्टमर मैं। तोर भाग्य अच्छा है। एक आमलेट बना। हाँ, हाँ। अकेला नहीं खा जा रे, पोकरी हो जाती का। देख ले। काका, एक ठो बना। कोई नजर मार दे। धनेश अच्छा आदमी है का? देख। एक ठो बना यार। एक ठन बम्पर मंगात हवे। काका, एक ठो बना जी। अउ का एक ठे रे? चार अंडा के आमलेट हो गए तोर। हाँ, त का हो गए? तोला आमलेट बनाए से मतलब, चुपचाप आमलेट बना ना। ले बनात हँव। सही बात है। कितना हो काका? पैसा के 100 रुपया। खाता में लिख देबे। हाँ, हाँ, हाँ। ले, वो आमलेट खाए बा, ये भी कहा साला। बेचारा ऐसा का बोलिस, खाता में लिख देबे, किस है? पांच अंडा के बाद छठा अंडा मुंडी पे। हे भगवान। का हो गे रे, सुबह सुबह बोमियात आत हस? चल तो पार्षद तीर लाबो, निपोर मोर घर के नाली 4 दिन हो गे साफ नहीं होय, मच्छर आवत हे, नल के पानी नरवा असन आवत हे, का बिजली देवत हे, एक ठो ठिनकी मोटर हे नहीं चलत, माँ कसम। चल तो, चल, बाइक पार्षद जा। नहीं काका, चुनाव टाइम दीदी भैया ओखर दाई के दूल्हा हे, अभी तो चुनाव बाद सुंघत नहीं निपोर का, निपोर के पार्षद जी हो, हमर मन के दुख पीरा नहीं सुना साले ला। आज तो हिसाब करके रहूं अब पार्षद की काय साले ला। चुनाव के वक्त हाथ जोड़ जोड़ के एक से एक वादा करथे। जय हो। ठीक है। हमर गांव पार्षद हे ना काका, एक नंबर। अइसना पार्षद ना कोनो गांव नहीं मिले। अच्छा, बॉटल धरा दिस का? ओ शिट। त। अरे दारू, दरुहा। अरे, अउ कतेक टाइम लगही जी? हाँ, निपोर घर पूरा सुन्ना परे, बगल वाले कुकुर ला पता नहीं हे छट्ठी होवत हे कहिके, नहीं पतरी चाटे नहीं आ जातिस यार। अउ कतेक टाइम लगही? चल जल्दी बांध बजा ओला। कसम घर वाले ले ज्यादा टेंशन मोला हो जाथे, साले रनन बनन पड़े। ए काकी, कहाँ हे वो कका? लकड़ी चिरत हे कोला। ए, समय नहीं ले, जा जल्दी तैयार हो के सब झन ला। हाँ, हाँ। हो ना, छट्ठी करवावत घर में। ए कका, अरे जा ना यार, तैयार हो निपोर, भौजी के मइके वाले मन निकल गे समधिन भेंट बर। त लकड़ी ल कोन चीरही? सुबह कन के भिड़े अभी तक नहीं चिराय। डौकी झन ठुक ठुक मारबे त निपोर चिराही। हाँ तो तहीं चीर बने, टाय टाय गोठिया। चीर दे। भाग ओती। सियान हो कि जा। जब कुछ कांड करही। ये दे। ओकर का गलती? अरे मोला कछु तो हो जाय रे, बीच रस्ता में खड़े करवा के गोली मारे हे तोला रोगहा साले। छट्ठी जाय भट्ठी में। ओकर का गलती, बेचारा तो टंगे ही चलिस हे। कुल पांच वीडियो धनेश के हे, शॉर्ट वीडियो, अब छह यमन राजा के हे। तो चलो वीडियो ला शुरू करथन। आजो हमर घर सेमी साग हे भाई, तुंहर घर आने साग होही त एक कटोरी दे देतेस यार, पेट भर खा लेतेन। कहाँ निपोर के आने साग, एक महीना होगे सेमी खा खा के बिट्टा गे, देख तो रख तहनी खवाए भाई, देख ना पूरा दुबरा गे। ये माई लोगिन मन ला बिट्टासी नहीं लगे का? हाँ, रोज रोज सेमी खा खा के। वो मन का करही निपोर, जेन ला लाही तेने ला त रांधही। तभो निपोर मना नहीं कर देते हैं। अबे दे बटकर के दिन आवत हे, सल्लूघा महीना भर ले बटकरे बटकर ला खवाही। ओइसने कुकरी मछली रोज रोज नहीं खवात। बने तो कहत हस, तोर बिहाव बर खवाबे ना कुकरी मछली ला। ले अब अतके गोठिया नहा लेथन। वाओ, कितना सुंदर कमल खिले हे। आते होही गुड्डू ह, नहाय ल गे हे तरिया। आनंद रह, खुश रह, भगवान कल्याण करे। अही गुड्डू के बारे में गोठ बात करत रहे संगवारी। त का काम बूता करथे बाबू ह? कोन जनी गा का काम बूता करथे तेन, 18-20 हजार पइसा ल दे देथे। अउ टार कहिके हमू मन नहीं पूछन, कुछ बताबे नहीं करे। तैं पूछ ले, कहूँ बता दिही त। ए राजा, आ तो बाबू, त का काम बूता करथस? सौरभ सत्यपाल स्टील कंपनी म लेबर के हेड हंव। जिए खाए पुरता कमा लेथंव। बने कमा लेथस 15-20 हजार, अपन खर्चा काट। हव, आज थोकन देरी हो गे ना, नहीं त मैं अतका बेर काम म लग जा रहितेंव। बने होनहार हे तोर लइका संगवारी, हमर नोनी संग राम सीता का जोड़ी फबही। ए ले खीर खा वही खुशी म। हव। अरे महूं लेगबे तोर स्टील कंपनी घुमाए बर। ओ साहब ला पूछ के लेगे ल पड़थे, ले ना देरी पूछ के आहूं तो लेगहूं, काहे अभी मोला देरी होवत हे ना, ये दू कौरा खा लंव त फेर रेंगहूं। ले त तोरे संग महूं चल देतेंव, मैं बस म चढ़ा देते मोला। फेर तैं मोर संग कहाँ जाबे? ए बस स्टैंड ह ए मुड़ा हे, अउ मोर फैक्ट्री ओ दुरिहा म हे। ले ना तोला बाबू छोड़ दिही, है ना गा? हव, ले ना मैं तोला बस चघा दूहूं, लइका काम बूता वाले ल कहाँ परेशान करबे, आराम से नहा खा ले तहाँ तोला मैं बस चघा दूहूं। चल दे बस। ओ दे गे बस निकल गे संगवारी। ले ना अभी कतको बस आहे, तैं काबर घबराथस? चला दे मैं बइठ। ले चल। दोहत राजा हे तइसे लगथे संगवारी। दादा, निराई तो भीख मांगत हे। ये साले एती का करत हे भाई? अरे नहीं दिखत हे तोला, वो भीख मांगत हे। ए दे दे दीदी, दे दे भैया, अरे दे दे ना गा। ये फंस गया। ये साले हमर इज्जत के पूरा ऐसी की तैसी कर दिस। बांच गे मोर लइका ह दादा। ए दादा, वो पहुना कहाँ ले आ गे? कैसे पलट के का रे? अही तोर स्टील कंपनी हे रे। कंपनी कुछु रहे गा, इनकम बने आथे ना। तो इनकम जा चूल्हा मा। चल घर चल बे। भीख के रोटी खाए से अच्छा है कुछ और करो। इनकम ला। अरे कहाँ जाए लगे फेर राजा, दू चार दिन इहों रुक जा कर। ए बुआ गाँव जात हंव गा, 12वीं तक के मौसी गाँव पढ़े हंव, अब कॉलेज के फाइनल होत ले बुआ गाँव फेर पढ़हूँ। अरे हमरो तीर थोड़ बहुत बइठ के गोठिया ले कर गा। हव, हव। पाँव परत हंव बुआ। खुश रह बेटा, खुश रह। कइसे टाइम कर देस रे? ओ निपोर के बस वाला कउहा टाइम कर दिस हे बुआ, अउ सवारी ऊपर सवारी भरत रहय, तेकर सेती देरी होइस हे, अइसन नइ होतिस। 18 साल के हो गे हस बेटा, पहिली बार मोर घर आवत हस रे, बने पढ़ लिख के नौकरी पा। ले तैं हाथ मुंह धो के आराम कर, मैं खाना बनात हंव। अब दिन रात घर म रहि के तो पढ़ना हे बुआ, हैं, थोकन बाहिर कोती घूम के आ जांव का? ले जा। हाँ, हाँ बुआ, हाँ। दे 65 रुपया पैकेट वाले मूंग दाल चाचा। देखत नइ हे रे, देख ना वो निपोरी। ए कोन ए रोगहा ह, आँखी ल पड़ेर पड़ेर के एही डहर ला देखत हे। देखिस, देखिस। का होगे, बने तो दिखत हे, तोला देखत हे, तहूँ देख ले। अरे हाँस दे ना वो मुचरे, हाँस देबे त तोर काय बिगड़ जही। मोला देखतिस त मैं तो ओखर पाछू नइ छोड़तेंव। ए, हाँस दिस रे, हाँस दिस, हाँस दिस। कुछु नहीं होय, दे दे ना वो। अतका भाव काबर खात रहे? त का सोझे कइसने झपा जाहूँ? मैं सोचे नहीं रहेंव तोर इही गांव दर्शन हो जाही कहिके। बस ले कहाँ आत रहे? पढ़े बर भिलाई गे रहेंव ना, उहाँ ले 4 साल बाद आज अपन गांव आत हंव। महूँ तो आजे आए हंव अपन बुआ घर, इहाँ ले कॉलेज लकठा पड़थे ना। अब तो हमन एके गांव रहिबो, अइसने रोज लुका लुका के मिलबो, है ना? ले मैं जात हंव, अतके गोठियाबो, अंधियार हो जाही त घर म मोला चिल्लाही। अरे लाव न भात ला वो। लावत हे बेटा, ना तो नोनी भात लाव। देख ले। ए ह कोन ए बुआ? तोर बहिनी त आय गा, मोर बेटी, नानपन के देखे त कहाँ चिन्हबे? पताल के चटनी दव भाई? नहीं दीदी, मैं सेमी भर म सुरर सुरर के खा लूँ। अब बेमेतरा कतका बजे जाबे रे? अरे जाहूँ ना गा, दे दू कौरा खा लंव त फेर जाहूँ। भैया, महूँ जाहूँ गा। अरे तैं ह का चीज बर जाबे बे? हमन एकदम जरूरी काम से जात हन, रिक्सी वाले काम हे रे। बेमेतरा जात हव, अउ का चीज बर जात हव, तेनो ल जानत हव। ए दे देख गा, कइसे कहत हे। अरे, एहू ल लेग जा ना रे, नहीं कुछ होवय एला, थोड़ा दूरिहा म खड़ा करा देबे। तैं तो बड़े होके लइका ल सुधारते, तेन बिगाड़त हस। अरे, तैं नहीं जानत रे, तैं नहीं जांव कहिबे ना, त टूरा बाहर गे रही, तेन दिन ओही ल भेजहां। आदमी अपन घर ल सुधारथे, तैं अउ बिगाड़े म लगे हस। अउ सुन, थोड़ा बने तहन आ लेबे। आज तो खर्चा पानी नहीं निकलही, तइसे लगत साहब। मोर बाई आज कुकरी साग मंगा हे, नहीं लेगहूँ त मोर खर्री ल नीच दिही। वही हाल तो मोरो हे साहब। देख ले। भैया, आगू म तो पुलिस हे गा। चुप बे साले पुचपुचहा। अउ सुन, जब मैं तोला कहिहूँ ना तोर तबीयत खराब हे कहिके, त हव कहि देबे। या, लइका में झूठ बोलवाबे गा। ए, साले सत्यवादी बनत हस। अरे हॉस्पिटल जाथन कहि देबे रे, अउ तोर तबीयत खराब हे कहिहूँ त हव कहि देबे, समझे? कइसे होती? हव। वो दे आवत हे एक झन। अरे चुप हो जा रे, हमन आत हन। ए जान दव साहब, ओ लइका के तबीयत भारी खराब हे, हॉस्पिटल लेगत हन। हाँ, सही में हॉस्पिटल लेगत? हाँ साहब, सही में लेगत हन। त ए रद्दा म कोन मेर हॉस्पिटल हे बे? ये फंस गया। ए, अइसे एमा ले एक भांवर घूम के जाबो साहब। ले मैं लइका ल पूछत हंव। हाँ, पूछ लो साहब, पूछ लो। लइका थोड़ी लबारी मारही, तबीयत खराब हे त खराब हे। हाँ छोटू, तोर तबीयत खराब हे? हाँ, बुखार कस लगत हे, बहुत माथा पिरात हे, उल्टी उल्टी लगत हे। मैं कहे हंव ना साहब, लइका के तबीयत खराब हे कहिके। एक घाव पूछत हंव बाबू, का सही में तोर तबीयत खराब हे? हाँ, नहीं हे। ये तो देखे, अउ कहाँ जात हव? गांजा ले बर। साले 5 के चॉकलेट म भुंदा गे रे। अभी यही चॉकलेट ला तैं खवाए रहिते त झूठ बोल दे रहितेंव। चल साले, साल भर बर अंदर कर। ए साहब, सुनो तो। अबे साले। ए, वो, ए, वो। कहाँ जात हस रे? ए दे गली कोती जात रहेंव भैया। दिन रात घूमत रहिबे, तोला अम्मा ल बैंक धर के जाय ल बोले रहेंव ना। ले न भैया, तैं चल देबे। तैं ह लफाड़ू कस घूमत रहिबे, मैं अम्मा ल धर के बैंक जावंव। समझे कर ना भैया, मोला वसूली म जाना हे गा। अरे, मोला ड्यूटी जाय म देरी हो जाही, तैं ह चल देबे। ले न भैया, ड्यूटी ले छुट्टी लेके चल देबे। साले कुत्ता कभू बात नहीं मानिस। भारी टाइम कर दे आए म। जानत तो हस मोर घर के मन ला, कहाँ हस, का करत हस। आज पिंटू नहीं आए हे का? नहीं तो आए हे। त आज पुड़िया कोन धरे हे? कहाँ कोनो धरे हे? कोन हे जियान खान नहीं धरे? कोन में? ले आत हंव, तैं जाबे? नहीं। अरे कोन पुलिस वाले पकड़े हे तोला, बात करा। नहीं बात करंव कहिथे। नहीं करंव कहिथे? अरे 3 साल हो गे हमला दारू गांजा के काम करत, आज तक मोरो आदमी ल कोनो पकड़े नहीं हे। ओह कोन होथे? जेन ला बलाना हे बला ले कहत। हाँ, अभी आत हंव, ए दे 5 मिनट में अभी। कोन हे? भारी दमदार पुलिस हे, मोला तो डर लगत हे। तैं नवा हस ना, तेकर सेती तोला धरे हे। ओहू देखंव कोन पुलिस वाले। कइसे तैं मोर आदमी ल धरे हस? तैं कोन हस रे? भैया तैं? ये फंस गया सीएम। ये तोर भाई हे? हाँ। बने थे चोर के भाई पुलिस। यही तोर वसूली रे? नहीं गा, वो आने हे। चल घर चल बे। मार खाए के नाक कटा के रख दिस। चोर के भाई पुलिस। कइसे नहीं देबे मोर पैसा ला? अरे सारा, अगर तोला पा जाहूं ना, तो उही के उही मैं घिसला घिसला के मारहूं। अरे तैं मोला पहिली हाथ तो लगा के दिखा, नहीं जानस का मैं काखर भाई हंव? होबे तैं कोनो डीएसपी के भाई, मैं नहीं डर्रांव कखरो ले। अगर तैं मोर पैसा ले नहीं देबे ना, तो सारा अभी के अभी तोर नाम म रिपोर्ट लिखवा के आहूं। नहीं दंव जा, जेन करना हे कर ले। अब तो तैं नहीं बांचस रे। छोटू, चल तो गाड़ी निकाल। राजा, अतका गुस्सा ठीक नहीं हे मोर भाई। अरे चल ना, नहीं कुछ होय, मैं तो हंव। साहब, मोर रिपोर्ट लिख। हाँ, काखर नाम म रिपोर्ट लिखना हे, ओला तो बता ना। नाम तो नहीं जानंव, फेर वो सारा ह मोर 3000 रुपया ला खाए हे। वो तो ठीक हे, लेकिन ये पुलिस थाना हे, एती गाली झन दे। मैं तो देहूँ गारी, वो सारा दोखहा ह मोर 3000 रुपया ला बेईमानी करत हे, तो मैं गारी नहीं देहूँ साहब? अबे, तभो गाली झन दे, ओखर कोनो फोटो रखे हस? हाँ, हवय ना साहब, रुक देखात हंव। ए दे, यही सारा हरे। या, ए तो मोर भाई हे। भाई। भाई। एक आध भाखा अउ गारी दे देना। ज्यादा ही गारी दे रहे हो का साहब? ये वीडियो ये मन के इतना ही में, अब देखो कितना लंबा हो जाथे वीडियो, काबर कि धनेश के तो बहुत ज्यादा लंबा लंबा नहीं है, पर ये मन के है लंबा, 1 मिनट से ज्यादा ही है, 2 मिनट से भी ज्यादा है। छठवां वीडियो, चलो देखथन। झन जा बेटा, बने नइ लगही तैं जाबे त गा। जाए ला तो पड़ही दाई, अतका कम पैसा में इहाँ कहाँ गुजारा चलही वो। ले त आराम से जाबे, तोर झोला रोटी धराए खा लेबे। हव दाई, ले जात हँव। ले ठीक हे, जा। दाई ला छोड़ के तो मोर जाए के मन नइ होवत हे। बिचारी अकेला कइसे कमाही खाही। ले उहें ले पैसा भेजत रहिहूँ। बिलासपुर, बिलासपुर, बिलासपुर वाले। भैया, ये रायपुर वाले बस कतेक टाइम आही? भैया, अभीच 15 मिनट पहिली निकलिस हे। अब 2 घंटा बाद आही। 2 घंटा? 2 घंटा ल कहाँ निपोरे में रुकहूँ? अब बसो ह छूट गए। अब दाई के भारी सुरता आवत हे। चल, कमे पैसा में गुजारा चला लेबो। भिंडी नइ खांव कहय, बरबट्टी नइ खांव कहय, कपड़ा धो कहिथे बहिनी, का करबे वो, बने चलही भड़ुआ। भारी मया करथस वो दाई। कइसे आगे बेटा? तोर मया मोला तीरथ लालिस डोकरी नहीं तो। डोकरी काला कथे भड़ुआ? मारे रे डोकरी हा। जात बेरा कइसे बोलिस, बड़ा मजा। लोटा खींच के पार दिस बिचारा ला।